पाँव परबे? तो ओकरे तो घर के। पाँव परत दीदी। ले खुशी रह भाई, अभी पुष्पा राज हाड़ा उतर गे का? अभी पुष्पा इधर झुके। अरे हाँ भाई। अउ वहाँ तनी हाड़ा झुके। मैं का दुख ला बतावँव संगी हो। सब मैं बोलो भाई, मैं तोला कहीं नहीं कहा तो नहीं। बाबूजी के बड़ जम से तबीयत खराब हो गे दीदी। तो बाबूजी के तबीयत खराब हे तो बता ला, क्यों हॉस्पिटल एक डॉक्टर मुलायना कराबे। नांदगांव के पेंड्री हॉस्पिटल में भर्ती करे। बने करे भाई। बड़े बड़े डॉक्टर मन के कहना हे। अरे। लट्टू! तोर ददा के पेट ला टंगिया म चीर के ऑपरेशन करे लगही। ददा के पेट ला टंगिया म चीरबो का भाई? 50,000 के जरूरत हे। का पैसा? पैसा वाला हो न गा सियारा। अरे, तो हमर कहाँ के पैसा, हमर पुड़ी कौड़ी चार आना नहीं हे भाई। तो कहे रहेंव त बात ला माने तो बोली। अरे। लगा हुआ लगा। लगा था। मैं कहे रहेंव रोगहा घोंघा नाक के। आई? चमगेदरी बैठे तइसे वो कोकर नाक हे। वो घोंघा मार पीट के निकालबे क्या? मार पीट के नहीं निकालबे। अरे यार, दोगला। त वो लइका हा, त देखो कोई का हो तो नहीं। तोर मया मरथों रे। काली चल के कर तो कोख में ही। मोर चंदोरी के भांचा, मोर चंदू राजा बनाबे, रोगहा मार पीट के निकाल, लोहारा बस स्टैंड में जाही। अल्लाह के नाम से। मोर घर में दोबारा बाबू बने बने गोठिया, तब एक घर में तो मान करूँ। जेल